हेलो फ्रेंड्स नमस्कार मैं पिनी नमस्ते आपण मन को बहुत बहुत स्वागत जनाऊे आईटा हूँ बिहार पार्ट 2 जेनटा कि सरादी दिनर वीडियो आईटा भैंस पर मुझे दौचे देखो यहाँ मोर माँ घर अच्छे तो छुआ मैंने बहुत रड़ुछन तो यहाँ पैन पलटे गला बेले बाटे अधा बाटे गोटे पूजा करसन मर डाली बोलसन यहाँ महुल डाल के रखीसन आटा के गणसुन देख से भंजा भांजी के देना घर के पठासन तो यहाँ सेटा के गणसुछन आईटा कर सारे पैन पलटे जी पैन पलटे तो हेन्ता बन के जी यहाँ अधा बाटे करसन आटा मुई आसीछे भांजी मान को दे देथिली वीडियो टिके नेब बोलिकिना तो जहाँ भी नहींछन यहाँ से टिके नहींछन ना निजे तो हेन्ता नहीं हुए वीडियो निजर घर बिहा तो हेन्ता नहीं करी हुए काम बहुत थी देवता तो मुई भी करी तो से लगी मत बहुत काम थिला तो मुझे नहीं करी पारी तो मुझे पर इनके भी फिर आसी थी देखुन टिके मोर भी वीडियो अच्छे तो देखुन आपण माने
ରାତି ଯିବ କାଁ ମମ୍ମି ନା ବୋଲୁଥିଲି ଆମର ନା ଜାଣ ମୁଇଁ ସେ ଆଡ଼ୁ ଆଲେ ମୁଇଁ ଇଆଡ଼େ ଇଟା ଇଟା କହିଥିଲି କିଏ ନା ମୁଇଁ ନା ଜାନି ବସ ଭାଇ ବସ ଚୁକା ଗୋଟେ ବସ କେତେ ପାଇ କରିକି ଧରବ ବସ ଆସିଥିଲେ ସରାଦି ଆଉ ସରାଦିରେ ଏନୁ ଫେର୍ କାଁ କରସନ୍ କି ତେଲ ହଳଦୀ ଫେର୍ କାଲି ଯେନ୍ ମଖେଇଥିଲେ ଏଟା ଆଜି ଉତରାବେ ଆଉ ଗୁଧାବେ ଏଇଟା ଦେଖୁନ୍ ଗୁଧାବାର୍ ଲାଗି ଗନ୍ସି ଗୁନ୍ସା ନେଲେ ন ଗନ୍ସିଲା ଭିଡ଼ିଓ ବୋଧେ ନାଇଁ ବନେଇନ ତ ଫେର୍ ଏଟା ଗୁଧାବାର୍ ଲାଗି ଏଟା ଇନୁ ଗୁଧେଇ ଦିଅ ଟିକେ ଖାଲି ତାର ନୀତି କରିଦିଅ ତାରପରେ ସେ ଯାଇକିନା ଗାଧି ଆସବା କହୁଛନ୍ ତ এই ঢোলଟେ ଅଛେ ଯେନ୍ଟାକି ଡଷ୍ଟବିନ୍ କରିଛୁଁ ଆମେ ଯେତେ ନାସ୍ତା ଯେ ଆଉଛେ ଖାଉଛେ ହେଥିରେ ପକାଉଛୁଁ ସେଟାକେ ଇଗ୍ନୋର କରବେ ଇଆଡ଼େ ଦେଖ ପହିଲା शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो जाभ्यां विना न पश्यन्ति सिद्ध संततवेश्वरं वंदे बोधमय नित्यं गुरु शंकर रूपिणो जमाश्रय गुणोऽपि चंद्र सर्वत्र वन्द्यते ओम पवित्रेस्तु वैष्णव्यो सवितुर्वः प्रसव उत्पन्नमया छिद्रेण पवित्रेण सूर्यस्तराशिमोभिः अस्यं पवित्रपतेः पाविपूतस्य कामं पुनश्चकेयः ओम हरिः ओम सूर्यो समः यमः कालः सन्ध्याभूतं न्यं ख्यपाम् पवनं दिगपतिः भूमिः राकाशं कचरामरां ब्रह्मं ससन्मस्ताय कल्पम्यहं सनिधे এটা দেখুন বরাতি টাইম রেডি হয়ে গলু ন আমি আর ওটা ফটো মানে নন সে ভিডিও টিকে বনা হয়েছে মোর পিলা বি রেডি তো এনু আড়কে বরাতি এটা করবে তো দেখুন মোর পিলা কেটা ফটো করুছন তো সেটা টিকে এটা ভিডিও নিয়ে যাইছন এটা মোর ভাঞ্জিকে কইଥିଲି না সেমানে টিকে টিকে ভিডিও যেনু যেনতা নেইছন তারপরে মুই জায়গারে দেখুন बराती बाहर करामी गाल संकबार लगे देखो फुल मस्ती